नमस्कार प्रणाम। हम भोजपुरी का टुनटुन यादव और बहुत ही जल्द टुनटुन यादव ऑफिशियल चैनल से जो हम मगहिया जवान के ऊपर जो गाना गाए हैं, दुए गो मगहिया ही तवा सार भइल बाड़े सो, तो गाना जाड़ा में ब्यासन के जुगाड़ भइल बाड़े से आ दुए गो मगहिया ही तवा सार भइल बाड़े सो, समारवा गौतमवा ही तवा सार भइल बाड़े सो। तो ई गाना फुल बहुत ही जल्द टुनटुन यादव ऑफिशियल चैनल पे आ रहा बा, तो आप सब धैर्य बने रही जा और गाना के रेल के शेयर करी जा, वो कहीं तक पहुँचाई जा और ओकरा बाद मजा ली जा, इंटरटेन करी जा। बस हमारी ये उद्देश्य बड़ो किसी कोई के दिल पर ठेस नहीं के पहुँचावे के, सिर्फ वही दोनों को दिल पर ठेस पहुँचावे के बा। कैसे को अपने आप के बहुत बड़का अश्लीलता मुक्त करे वाला हो गया सब। आप सब सुनी जा और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी जा। हरि की टुनटुन जादो के बहिन देवेला तैयार भइल बाड़े स आ दुए गो मगहिया ही तवा सार भइल बाड़े स। हरि की जाड़ा में बेआसन के जोगाड़ भइल बाड़े स आ दुए गो मगहिया ही तवा सार भइल बाड़े स। आ समारा गौतमवा दोनों सार भइल बाड़े स। तो आप सब सुनिए और ये मेरा चैनल है टुनटुन यादव ब्लॉग्स। इस चैनल को ज़्यादा से ज़्यादा आप लोग सब्सक्राइब करिए। लव यू। जय हो भोजपुरी समाज।